भाई। हाँ भाई। गरवा दिखत रे? गरवा त नइ दिखत यार। तबे अउ पान धूके के चल देन बे। पान खाबे रे? धरे ते? हाँ। दे। ले आ कर। हाँ। थू। तब मुंह म थूकथस? त तें पान खाहूं केहेस यार। त अइसने मुंह म थूकबे बे? दूसर के मुंह पान दूसर में कहाँ रच? नइ रचे रे। कहाँ रचथे बे? अरे। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत हन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है। संगवारी हो, आज आप मन ला हमर छत्तीसगढ़ के ऐसे जो है कलाकार मन से मिलवाए बर आ हों, जेला आप मन हा हम बात करबो तो लगभग 20 साल पहली बहुत देखे हो आप मन हा, जब वो दौर रहिस हे, कैसेट के दौर रहिस हे, और कैसेट के दौर रहिस हे तो गांव-गांव में अपन छाप छोड़े हे मन हा। मैं बात करूँ तो जकला भकला आए रहिस हे उस समय में, लगभग 20 साल पहली के बात है, और एकदम फिक्स मोला मालूम नहीं है, और जानबो इंखर मन से उखर जकला भकला के जो है नाटक के बारे में भी। तो आज हमर बीच में बैठे हे जकला भकला के जो है मुख्य जो कलाकार, जेला आप मन हा भकला के नाम से जानथो और जकला के नाम से जानथो, तो इखर असली नाम ला भी आप मन ला मैं बताहूँ आज। अउ अभी वर्तमान में कहाँ रहना होथे अउ का बूता करथे, ओला सब आप मन ला जाने बर मिलही। तो हमर बीच में हवे भकला यानी कि बिहारी पाल जी और जकला हेमराज निषाद जी। तो आज संगवारी हो लंबा गोठ बात करबो और पूरा ये वीडियो ला आप मन हा देखत रहू। तो सर, आप मन के सबले पहली तो स्वागत है हमर चैनल में। देखइया सबो श्रोतागण ला हमर मोर मितान चैनल के तरफ से स्वागत है। जी सर। हाँ, सोचने छे और डर ले। जी, जी। तो आप मन हा देखे हो संगवारी हो जकला भकला, और जकला भकला के अलावा भी बहुत अकन जो है नाटक मन में और लोक कला मंच में लगातार ए मन हा काम करे हे। अभी भी जो है इंखर मन के जो है कार्यक्रम चलथे। तो सब कुछ ला अब जानबो, पूरा ये वीडियो ला बिना स्किप करे आप मन देखो। और हाँ, आप मन ला ये भी बोलहूँ मैं, हाँ, अभी तक हमर मोर मितान के यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो लाल कलर के जो सब्सक्राइब के बटन है ओला दबा दो। फेसबुक में देखत हो तो लाइक और फॉलो कर लो, और इंस्टाग्राम में हमर संग जुड़े बर मोर मितान इंस्टाग्राम से भी आप मन जुड़ सकत हो फॉलो करके। तो अब देर न करते हुए सीधा हमन गोठ बात के सिलसिला जारी करथन। सर, आप मन ला तो आप मन के चाहने वाला मन हा, यदि हम बात करें तो काफ़ी समय से जो है देखत आत हे, तो भकला के नाम से आप मन ला ज़्यादा जानथे और भकला से ही आप मन के जो है पहचान बने। जकला भकला जब नाटक आए रहिस हे, जी। असली नाम ला तो बहुत कम मन जानत होही। हाँ, हाँ। बिहारी पाल जी नाम है आप मन के। जी। सबले पहले ये बताओ, अभी आप मन के जो है वर्तमान में रहना कहाँ होथे, जन्म कब के हरे, जन्मभूमि कहाँ के? हाँ, मोर वर्तमान अभी कुम्हारी में रहना होथे और मोर जन्म है 1/1/1966 और मैं कुम्हारी की पैदाशी मोर। जी, जिला? जिला दुर्ग, छत्तीसगढ़। जी, और पढ़ाई लिखाई के बात करबो त सर? पढ़ाई है तो इसे मैं कंटिन्यू मतलब ओल्ड मैट्रिक हूँ और इसे कि मोर बीए फाइनल है प्राइवेट करके। अच्छा। हाँ, बीए फाइनल तक के। जी, जी। सर, आप मन हा बताओ। मैं हाँ तो लिमतरा रहिथौं। मोर जन्मभूमि लिमतरा हरे और जिला दुर्ग जिला हरे। और पढ़ाई लिखाई त मोर पहिलीच में गए, नहीं पढ़ा सके, मोर ददा ने घलो खतम हो गए। अच्छा। और माँ रहिस, माँ पढ़ाइस नहीं है, तो अइसने बनी भूती करके जियत रहेन, छोटे छोटे रहेन, 10 साल के रहेन करीबन, तभे, 7 साल के रहेन, तभे बाप खतम हो गए। अच्छा। और माँ, हाँ, बाद में माँ घलो चल दिस। जी, जी। छोड़ के। जी। अभिनय के हमन बात करबो, कलाकारी के क्षेत्र के जैसे बात करबो, तो कैसे टाइप के आप मन ह कदम रखे हो, कब के वो बात रहिस होही, काखर माध्यम से ये कलाकारी क्षेत्र में आ हो, सब कुछ ला अपन ह विस्तार से बताओ। जी, ये भैया बात ऐसे, जब हमन ह छोटे-छोटे रहेन, 8वीं 9वीं पढ़त रहेन, तो हमन ह एक संस्था बनान नाटक, जैसे सिद्ध बसंत है, हरिश्चंद्र तारामती है, भरत मिलन है, ये टाइप के हमन मंचन करेन। और मंचन करे के बाद एक दो बार हमर मतलब मोहल्ला के सब मंचन करे के बाद हमन अच्छा प्रस्तुति देन। ओकर बाद फिर पुनः एक ठो अच्छा बड़े नाटक के मंचन करबो केहेन। तो एक झिन हमर साथ में पढ़े लिखे बढ़िया रिहिस ओह, लेकिन जब वो रियाज करेन तो पूछेन, "भैया तोर पूरा याद है ना?" तो बोले, "हाँ याद है।" अब मंच में निकलिस तो वो बोल नहीं सकिस, दर्शक ला देख के ओकर मुंह से बिल्कुल आवाजे नहीं निकलिस। जी। तो वो समय जो श्रोता रहिस हे, वो किहिस कि भैया, तुम्हर मन के थोपड़ा देखे ल हमन नहीं आन, कुछ सुने ला आन, अइसे कहिके। तब से हमन वो चीज ला बंद करेन, वो बंद करे के बाद में पुनः हमन ने फिर संगवारी मिलके एक ठो संस्था की स्थापना करेन, ज्योति मानस परिवार मंडली कुम्हारी से, अउ वो अभी भी चलत हे, तो वो अच्छा प्रस्तुति होते रहिथे ओकर। कब के बात रहिस होही सर, कौन से सन के बात रहिस होही? ये है 1980 के आसपास है सर जी। अच्छा, 80 के, हाँ। 80 से मतलब जुड़े हो आप? हाँ, 80 से जुड़े हो। जी, जी। सर, आप मन के कैसे होइस? मोर गांव में तो मैं, हाँ, जैसे छोटे रहेंव नहीं, 15 साल के रहेंव, त मोर गांव में अइसने एक झन सियान ह ना, ये नाटक लीला खेलत रहेन। ऐसे सिखोवा कुरिया में, ये परदेसी राम वर्मा के बाप ह। जी। तो उहाँ वो सिखोइस भर, तो कि सुनिस गांव के मन नहीं, तो बड़े महाराज स्वामी निरंजन महाराज जी ह, फिर वो डॉक्टर रोशन लाल टिकरिहा ह, मोला बला के हमन ला रिहर्सल करवाइस। रिहर्सल में मजा आ गे, अउ मोला जोकड़ बना दिस। त जोकड़ निकले में ह नाचेन कूदेन, गाँव में वाहवाही करिस, बिकट के मजा आइस हेमराज इसी के। त चलिस अइसने एक दू बार चले पाए रहिसे, अउ चलते रहिसे, अउ अइसने में केडिया आ गया। केडिया में काम करत करत पाल भैया मिलिस। त मैं छोटे से कलाकार रहेंव, ते किथे बहुत मस्ती करंव, ककरो आवाज़ निकाल दंव, जी। साहब के आवाज़ निकाल दंव, कहीं लइका के आवाज़ निकाल दंव, कुकुर बिलई के आवाज़ निकाल दंव। त एला बिदबिदात देखिस, त एला किथे एक झन डेविड नाम के रहिस चरौदा के, तेन ह, "यारे हेमराज, तो पाल जी हेमराज ला लेग तोर प्रोग्राम में।" त लेगिस। तो एकर प्रोग्राम में गयो तो उहों थोड़ा मोला भइन निकालिस, ते चलत हे, ते चलतेच हे अभी तक जकला भकला। जी। हाँ। जी, जी। जकला भकला में आप मन ह काफ़ी जो है, मतलब, गांव-गांव में जो अपन एक बात करन तो छाप छोड़े हो, और आज भी जहन में बसे हुए हैं। हमन तो बचपन में काफ़ी वो देखन जकला भकला, और गांव-गांव में बहुत ज़्यादा पसंद करे, और कहीं ना कहीं आप मन के पहचान जकला भकला से ही ज़्यादा होइस होही लगथे मोला। जी, जी। जी। हाँ। तो शुरुआती दौर के हमन बात करबो, त का जकला भकला नाटक आप मन के पहली रहिस हे कि ओखर पहली अउ भी बहुत सारा नाटक रहिस हे, का कुछ रहिस हे, ओला बताहू सर? नहीं, हमर संस्था में नाटक पहली चलत रहिस हे, मन ह दूसरा करत रहिस हे। जब एला मैं ले गेंव, ओकर बाद हमर मन के जकला भकला नाटक चालू होइस। और वो नाटक में थोड़ा से रहिस, लेकिन हमन मांज मांज के, कोन जकला भकला दिमाग नहीं है, तो दिमाग ला हमन कैसे, कौन प्रकार से अनपढ़ गंवार के टाइप प्रस्तुति करन, तो वो शब्द ल खोज खोज के बीच बीच में दोनों झन मिलके अपन डालत गए हन। और कुछ कुछ कोई बता, जैसे देवांगन जी बताए, तो ओकरो शब्द ल रख के हमन ह ये मांज के रखेन पूरा नाटक में। अच्छा, अच्छा। हाँ। जी, जैसे हमन बात करबो तो जकला भकला के जो है, जैसे हमन ह तो वीडियो में मने देखन ओ समय आए रहिस हे तब, तो जकला भकला पहली से ही ये मतलब वीडियो में आए रहिस हे, का कुछ रहिस हे, ऑडियो आए रहिस हे, कौन एखर मतलब कल्पना करे रहिस कि जकला भकला होना चाहिए, मतलब पूरा हमन बात करबो तो काखर ये कल्पना रहिस हे जकला भकला हमला नाटक बनाना चाहिए इस टाइप के? हाँ, जकला भकला नाटक के ऐसे सर जी, वो ह कोई मतलब बता रहिस हे, तो कुछ टुकड़ा बता रहिस हे, ओला हमन मतलब अपन हिसाब से मतलब मांज के मतलब अधूरा बिहाव के हिसाब से बता रहिस हे। बिहाव बता रहिस हे ओला, हमन ओला सोचेन, एला आदमी मन ला बताएन, नाम ला अइसने सोचन, त जकला बन जबो, भकला बन जबो, तो कैसे रिया रहिस हे? वाह, बढ़िया नाम है। तो जकला भकला हो गए, एक जकला की में भकला की देव, तो जकला भकला हो गए, तो बिहाव, अधूरा बिहाव के नाम ह जकला भकला में बदल गए। और डायलॉग ला एक से एक बोल बोल के अपन अपन घर में, अब भैया जी ला महास्वादन भेगराम देवांगन ला, ये रद्दा म रेंगत रहन, कभी मुड़ी ल निकाल, मुड़ी ल तोप ले रहूँ, मेकअप कर रहूँ, ककरो चुंदी ल लगा लूँ, अउ निकालंव मुड़ी ल त हाँसय आदमी मन ह, अइसने मस्ती करंव त, तो वो ह रात के कॉमेडी बन जाए। अब वो हाँस दिस, मतलब सब हाँसी अइसे। जी, जी। तो अइसे करत करत ये जकला भकला ला लइका मन के खेल ला देख के बनाए हन, और लइका मन जैसे खेलथे, ये पूरा लइका खेल हरे। ले, अधूरा बिहाव, जकला भकला ह, एकर नाम ला अधूरा बिहाव छोटे से नाटक बताए रहिसे, अउ वो ह 5 मिनट के, तेला हमन ह ओला घंटों कट रहेन। जी, जी। पहली ये का कि हमर मन के जब नाटक बनिस ना, तो 1-2 साल चले के बाद सुंदरानी कैसेट के द्वारा हमर मन के ऑडियो कैसेट होइस। अच्छा। ऑडियो कैसेट के माध्यम से ओमा केवल जकला भकला नहीं निकलिस, ओकर अलावा लोक संगीत के भी निकलिस। लोक संगीत के कैसेट मन भी चलिस, लोक भजन चलिस, जकला भकला भी बहुत चलिस। इतना चला, मतलब जब भी हमन कोई गांव में छट्ठी उट्ठी होतिस ना, पोंगा के आवाज के माध्यम से जकला भकला ही नाटक मतलब सुने ल मिलतिस। ऑडियो। हाँ, ऑडियो कैसेट में। और सीडी कैसेट 4-5 साल के बाद सीडी कैसेट मतलब चलिस, वो बहुत अभी चलते हे, अभी तक के चलते हे, ऐसे चलत हे। और जिहाँ हमन जैसे प्रोग्राम दे देन, और प्रोग्राम में जैसे जकला भकला के नाटक हमन करेन, तब जब तक वो प्रोग्राम में जकला भकला के नाटक नहीं दिखान, तब तक के मतलब गंवइहा किसान अधूरा, ऐसे कि कहे। अब जकला भकला जैसे निकलते न, वैसे ही मतलब दर्शक मन के, श्रोता मन के में उत्साह वर्धन हो जाए, ताली के से हमर मन के बहुत अच्छा स्वागत करे और कार्यक्रम खत्म होए के बाद भी अच्छा हमर मन के स्वागत करे। जी, जी। तो पहली हमन बात करबो तो जकला भकला ला अपन लोक कला मंच में जो है देवा कार्यक्रम। जी, जी। ओकर बाद ऑडियो आइस। हाँ, ओकर ऑडियो के सफलता के बाद वीडियो, जी, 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 जी। अच्छा। वाकई में ये जो है सफलता मिलिस हे, कहीं ना कहीं आप मन ला पहचान दिलाइस हे और लोगन मन काफ़ी जो है चाव से देखे आप मन के नाटक ला, चाहे वो मंच के माध्यम से बात करें, चाहे वीडियो के माध्यम से। बहुत दिन बाद आप मन ला देखत होही दर्शक मन ह, कहीं ना कहीं ओहू मन सोचत होही अब कैसे दिखथे, ऐसे कि ओमन मन में सोचत रहिस होही। लेकिन संगवारी हो, आप मन देख सकत हो, जकला भकला हमर बीच में बैठे हे, यही मन हरे कोई। और आप मन हा काफ़ी कुछ बदलाव जो है, 20 साल हो गए होही, लगभग 20 साल। हाँ तो जी। बदलाव तो देखे बर मिलिच हे। और आज खोजत खोजत में मिले हे सर मन। बहुत दिन से सोचत हे ना हमन हा, इंखर मन सन मिलबो ऐसे करके। तो जैसे हमन बात करबो सर, जकला भकला तो ये रहिस हे, ओखर अलावा अउ कतेक जो है नाटक मन में आप मन साथ में काम करे हो? मैं हाँ चार पांच ठन नाटक में काम करे हँव। दूरदर्शन में बुधारू के रोल करे हँव, माटी के मया में, अउ रामू यादव के साथ में करे हँव कोन बनही दूल्हा राजा, अउ एक बार अउ रायपुर में एक ठक शूटिंग में करे हँव, एक बेटी तीन दमांद में छोड़ चिट्ठी पहुँचाए के, अउ एमे जकला भकला, गोबर्रा बोटर्रा, ऐसे पाँच छः कैसेट बने हे। अउ साथ में हमन बात करबो त कतेक अन में होहू आप मन ह, दोनों झन के जोड़ी? हमर मन के जोड़ी ऐसे कि बे तो कार्यक्रम के हिसाब से सात आठ नाटक हे, है ना? अउ ऑडियो कैसेट अउ सीडी कैसेट के हिसाब से हमन मन के तीन ठो हे, वो अलग से मतलब जाके अपन करे हे। जी। हाँ। सुपरहिट जोड़ी जकला भकला। हाँ। दर्शक मन ह घलो को अब बहुत दिन बाद देखत होही तो वो मन सोचत होही कि एक आध ठन डायलॉग ला बोलवाते हो भैया इसी के। हाँ, हाँ। सोचत होही तो बिल्कुल कुछ एक आध ठो डायलॉग याद आत होही आप मन ला, वो जो डायलॉग रहिस हे, जेन कई ठन आप मन के जो डायलॉग हे, हाँ। बिल्कुल लोगन मन ह जो रोवत रही तेन ला जो है कठल के हंसवाए बर अपन मजबूर कर दो, ऐसे ऐसे आप मन के डायलॉग हे। हाँ। चाहे वो गोबर बीने बर जात हो, चाहे बाबूजी सन आप मन के जो है नोक झोंक हो है, बहुत कमाल के रहिस हे। हाँ, हाँ। कुछ याद आत होही सर, हाँ। जेला सुनाते हो थोड़ा। हाँ। तो बात पूछे हो तेकर हिसाब से अब जैसे हमन गोबर बिने ल गेन सर, अब गोबर बिने ल गे हन, तो टुरी मन हमन ला मतलब जकला भकला, जकला भकला के अर्थात मतलब ओकर अक्कल कम, जी। कमजोर, कमजोर माइंड के। मजाक उड़ाथे, समझो। तो कमजोर माइंड के हे, तो ओला ओमन कहा कि हमन ओकर सन गोबर बिने ल जाए, तो एकर मुड़ में भूसा भरा है, एक मोर मुड़ में गोबर भरा है। तो उही ल कहा कि चल तोर मुड़ में भूसा भरा है, तेला ददा ल बताबो और तोर मुड़ी के भूसा निकाल के गाय भैंसी ल खवात जाही और मोर मुड़ी के गोबर ल निकाल के छेना बनाही। ये टाइप के हमन मतलब जाके उहाँ डायलॉग हे, और ओकर अलावा कई ठोक डायलॉग हे। हाँ, मोर ददा संग पहली जाथों, तो ददा ल चिल्लाथों, "ददा गो, ददा गो।" तो ददा ह बड़ बेर में आथे, अउ कथे, "तो काय हो गे रे? ते कहाँ गे रेस यार?" त बाप ला यार नहीं कहा रे, मैं तोर बाप हूँ। त मैं कहा, "त कहाँ गे रेस यार?" फेर यार कहि दे रे। तो बीड़ी पियत आथे, बीड़ी पियत आथे त मैं कथों, "तेर आदत खराब है ददा, इसे काबर? बीड़ी ल तोला डॉक्टर का बोले रिसे? हमारे मुंह के अंदर एक पाइपलाइन गया है और पाइपलाइन के साइड में, जरा से साइड में दू ठी लफालफ करत हे, जेकर नाम है करेजा, फेफड़ा। बीड़ी सिगरेट पीने से, धूम्रपान करने से फेफड़ा में कचरा आ जाता है और जिससे सांस लेने में तकलीफ होता है।" अब मैं ओकर बीड़ी ल धुनियावत रहो खड़े खड़े। जी। त अइसने बाप के सामने बीड़ी पीबे रे? त अरे नहीं पिएगो, वो धाम पीबो। त कहाँ पीबे वो धाम? ऐसे ही मार बाप मारथे। ते हाँसी वाले बात है। ए टकऊ मोर डायलॉग है, जैसे जकला भकला म बाजा लगाए ल जाथन। जी। भेखराम देवांगन तीर। तो ए ठके हे, वो दारू का काला है यार, ऐसी कथे। तो सब जो कुछ चाहिए तोला सब मिली, ऐसी कथन नाटक में। बाजा लगे तो का का मतलब दुहू तुमन ह कि डिमांड हाँ, तो करथे, वो कम लग बताथे। जी। ऐसे करथे, बम्पर। तब मैं कथों, एकर बिना तो कोई काम नहीं होय रे भाई। तो बम्पर के बारे में बताता हूँ। तंदुरुस्ती का नष्ट करता है शेर छाप, शेर छाप चलत रहिस ओ समय। जी, जी। तंदुरुस्ती का नष्ट करता है शेर छाप, शेर छाप है जहाँ, सगा सोदर है वहाँ। पेट में छिपी कीटाणु को धो देने वाला, दिमाग में छिपी कीटाणु को धो देने वाला, खास मेहमानों के लिए, सगा सोदर के लिए, दमांद धियों के लिए लेना मत भूलिएगा दोस्तों। दिन में दो टाइम लिटिल पिग, कुकरी अंडा के साथ, बूढ़ा को जवान कर देने वाला, जवान को बूढ़ा कर देने वाला, छोटे से झगड़ा को बढ़ा देने वाला, लेना मत भूलिएगा दोस्तों। दिन में दो टाइम लिटिल पिग, खास मेहमानों के लिए, सगा सोदर के लिए। ऐसे वो डायलॉग रहिस। बात है। वाकई में आप मन के एक एक डायलॉग जो है आज भी जो है जहन में बसे हुए हैं लोगन मन के। और आप मन के बात करन सर, नाटक मन में भी हमन ह चुटई ला देखत हन, आज भी जो है चुटई आप मन के देखे बर मिलत हे। तो बिल्कुल अब यकीन हो गए होही संगवारी मन ला कि वाकई में जकला हरे, भकला हरे, ऐसे कहिके। वो दौर के हमन बात करन सर, तो जब आप मन ह नाटक बनाए हो तो कहाँ होए रहिस शूटिंग ह, का कुछ अनुभव रहिस ओ दौर के, ओला अपन थोड़ा सा ताज़ा करते हो सर। हाँ, ऑडियो कैसेट के जो शूटिंग तो अपन मतलब स्टूडियो, माया स्टूडियो में होइस हे, सुंदरानी के रहिस हे, अउ सीडी कैसेट के रहिस, सीडी कैसेट के अपन कुम्हारी से मतलब हो हे। जी, नहीं, नहीं, हाँ। मतलब लोकेशन के बात करें, कौन गांव शूटिंग होए रहिस हे जकला भकला? खपरी, खपरी। खपरी। खपरी कुम्हारी। कुम्हारी। अच्छा, कतेक दिन के शूटिंग रहिस हे, ओ दौरान के अनुभव ला बताहू, का कुछ, मतलब आप मन हंसी मजाक करो जब शूटिंग सेट में रहो, त का कुछ कुछ घटना रहिस होही, हाँ। यादगार ही, हाँ। मतलब पल। मोला आज मैं लेट से जाऊँ। अच्छा। हमेशा लेट में चलथे मोर गाड़ी ह। हमेशा प्रोग्राम में जाहूँ तब लेट में भेख राम बजल हंसवा हंसवा कैसनो करके खपट रहो। हाँ। और लेकिन हो जाते हैं तब चुगली करा मन, मैं हीरो रहे हो समझ जा, मोर ज़्यादा चलत रहिस हे। जी। त सब कोई मोर बाप रहते ना, बहुत मोर बर थोड़ा हे असन करा है, यार सर जी फिर लेट में आए हेमराज है। तो वो मोला फूलो है, वो सर जी है जो, वो अपन का नाम रही भैया ओकर? अरे, ओकर, अरे भैया का कैमरा जो फिट करी देगा। एजाज में आवारसी भैया हा, वो हीरो है ना यार, ऐसे कहा है ना, तो मैं भी फूल जाऊँ। अच्छा। बोला हीरो कहा है तो ऐसे चली शूटिंग, बढ़िया चली, शूटिंग वूटिंग करेन, 3 दिन की शूटिंग रहिस हे। और पैसा कौड़ी मोला सब मुहिल ज़्यादा दे रही, सबसे ज़्यादा कोई नहीं दे रही, आप लेकिन हीरो रहे हो। हाँ, मैं हीरो रहे हूँ। जी। और आज भी मैं समझता हूँ, मैं आज भी हंसवाना चाहता हूँ, और हंसते उठता हूँ और हंसत सूता हूँ, क्योंकि मैं सोचता हूँ भगवान और सब हंसत रहा है। और मैं एक ठो बीमारी की दवा हरों, जेकर डायबिटीज बीमारी किथे नहीं, तो अइसन में सब चीज़ के थोड़ा मोला लागथे, ऐसे बताथे, हंसना जरूरी है। तो आदमी के वो पागलपन नो है, हंसई ह भी बीमारी के दवा हरे। जी। तो मैं भगवान ले कहिथों, एक ठो गाना बने अभी, अच्छा करे भगवान मोला अंधरा बनाए, महू कहिथों, बने करे भगवान मोला बिलवा बनाए। हंसी मजाक के कम से कम ककरो जिंदगी के एहे तो राहत मिलाए। जैसे एकदम महू वैसे ढंग के सोचता हूँ, कभू कभू सोचा भगवान मोरे बर करिया पालिश लग मिल गए, तो मैं कि हम करिया हन ते हन, लेकिन ककरो काम आवत हन हंसे हंसवाए के। जी। और ऐसे है। और एकर अलावा मैं अउ कलाकारी करता हूँ। ये मन ये तो संग के हरे, जी, जी। एकर संग ले घलो छोड़ देता हूँ मैं कभी कभी। मैं यहाँ आवाज भी निकालता हूँ। मिमिक्री, अलग-अलग हीरो? हाँ, नहीं, हीरो के नहीं, हीरो के भी निकालते हो, लेकिन मोला हीरो के डायलॉग के अलग, मैं खुद पढ़े लिखे नहीं तो कहाँ ले डायलॉग निकाल सकूँ। लेकिन लइका के, कुकुर के, आदमी ल चमका दो, पहली छोटे रहो था, वो तो हम सब, अउ मोर गाँव के मन, मोर घर के मन घलो का बड़ा भाथे मोला। जी, जी। हाँ, मोर गाँव के मन भी आज भी कलाकार के नाम से ओतके पन मान सम्मान देथे। मैं निकल गया तब हेमराज आ ही, कम से कम चार झन रहा ही। और सबसे पहली मोर बाई है, मोरे लइका मन ह सपट सपट के देखी, मोर बाई आगू में बैठ के देखथे। जी, तो आप मन जिक्र करे हो आवाज निकालथो करके, हाँ। तो बिल्कुल झलक दिखाओ सर हमर दर्शक संगवारी मन ला। हाँ। सबसे पहली मैं हाँ मोरे बारे में बना रहे हैं, लइका का आवाज निकालो तो छोटे लइका जैसे होथे तब कैसे रोए? अउ ओकर मोर दाई ह मोला छोड़ के चल दे, त मैं कैसे रों कि का दर्शक ला बताता हूँ। त कैसे रों? ला, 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 अरे मोर बिलवा। त मैं नखरा कइसे मारंव, छोटे लइका नखरा कइसे मारय, तेन ल बतावंव। बाबू कहि दे बेटा। बाबू। बाबा कहि दे बेटा। बाबा। या अइसे घलो कि आदमी ल हंसवावंव। अउ जइसे कि बिलई, ककरो घर में खुसरथे बिलई ह, त शुरू में खुसरथे त कइसे करथे? म्याऊ। मैं मोर घर में रहंव, बताथंव आदमी ला, अउ शुरू में बिलई आथे त म्याऊ, मैं कहेंव आओ। दूसरा बिलई जाथे, महूं आंव, मैं कहेंव तहूं आओ। दूनों बिलई घर में खुसरथे त झगरा हो जाथे। कइसे? अइसे झगरा होथे, त ओला बताथंव, मंच में बताथंव। सर, अभी आप मन ह ये बताओ, वर्तमान में आप मन ह का बूता करथव कलाकारी के अलावा, और घर परिवार में आप मन के के झन बाल बच्चा हे? मैं ह एकर पहली अभी काम जो करत हंव, ओकर पहली मैं केडिया डिस्टिलरी में हंव। और उहाँ करीब 22 साल तक मैं ड्यूटी करे हंव। 22 साल ड्यूटी में पेमेंट उमेंट कम हे कि मैं फिर छोड़ के बैठ गए। और अभी वर्तमान में मैं रिलायंस पेट्रोल पंप जात हंव। और मोर घर में दो लड़की हे, एक के शादी हो गई, एक झिन बाचे हे। जी, जी। हाँ। सर, आप मन के? मोर तो कई ठक काम हे, बारी बूता हे, खेती किसानी, कोनो बनी भूती बला लेता, कोनो लकड़ी काटे ल बला लेता, कोनो, हाँ, प्रोग्राम में जाबे का 1 घंटा की, तो इसने में ऐसे करके चलथे, मोर काम चलते रहिथे हमेशा। जी। हाँ, बनी भूती करथन। अउ तीन झन लइका हे, दो लड़का, एक लड़की, अउ तीनों झन के शादी कट। जी, जी। हाँ, एक झन के एक लड़की, एक लड़का हे, एक झन के दो लड़का अउ एक लड़की हे, तीन, अउ बेटी के दो झन लड़की, लड़की हे। जी, तो अभी आप मन ह वर्तमान में कौन से जो है संस्था से जुड़े हो? अभी भी आप मन ह कार्यक्रम में जाथव और कलाकारी से अभी जुड़े हो कि नहीं? हाँ, अपन गौंइया किसान ते में जुड़े हंव, जी। लेकिन खड़े साज में बलाथे, निर्मोही एक झन हे खोले हे खड़े साज में, त मोला डांसर बना दे अभी उमे। अच्छा। तो मैं कहिथंव, चलो उहू म हाँसय। अउ पइसा दे दे, तभो नहीं देवे, तभो कभू देथे 500 दे देथे, कभू 200 दे देथे, कभू पेट्रोल खर्चा। त मैं ह ककरो मन ल नहीं टोरंव, मतलब बलावत हे, चल मोर अच्छा लगत हे त बलावत हे, चाहे कोनो काम हो, कहीं काम हो, सब ल हव कहि देथे। मोर घर में रोज गारी खाथंव कि कोनो भी ल हव कहि देथस, अब कर जाबे, कइसे करबे, अइसे ही के, तभो ले अपन चलत ही बने। जी। सर, अभी आप मन ह वर्तमान में जो है कौन से जो है संस्था से जुड़े हो और बात करन तो हास्य जो है कलाकार के रूप में आप मन ह जाने जाथो, तो ओखर अलावा भी आप मन ह अउ अन्य विधा से जुड़े हो? मैं ह ये गौंइया किसान में मतलब हास्य प्रसंग के काम करथन, एकर अलावा उद्घोषक के काम करथन, और एकर अलावा मैं ह अपन गांव के ज्योति मानस मंडली परिवार हे, ओमा जुड़े हंव। और ओकर अलावा तो फिर कहीं-कहीं मतलब जैसे आसपास में जस उस गीत होथे तो ओमा मतलब शामिल हो जाथंव मैं। जी, जी। हाँ, लेकिन पूर्ण रूप से गौंइया किसान और ज्योति मानस परिवार में से संबंधित जुड़े। जी। ओ दौर के बारे में हमन चर्चा करबो सर, जब जकला भकला जब के आए रहिस कैसेट ह, तो लगभग बात करबो तो कदे जो है समय में ये जो है कैसेट आए रहिस हे, वीडियो कैसेट के हमन बात करबो, तो कुछ आप मन ल याद होही तो ओला बताहू। जब ओखर बाद जब वीडियो कैसेट निकाले और सफलता मिलिस, गांव-गांव में एकदम आप मन के पहचान बनिस, देखे बर लगिस लोगन मन ह, तो ओखर बाद जब आप मन कार्यक्रम दे बर जाओ, त ओखर अनुभव ल बताहू। अब ये कब के समय रहिस होही जब कैसेट निकाले हो? ये ऑडियो कैसेट के, सीडी कैसेट के बात करथन, तो सीडी कैसेट के बात करीब 94-95 के बात है। और 94-95 में अतका सीडी कैसेट मतलब चले, और साथ-साथ में जहाँ प्रोग्राम देन जान, तो उहाँ तो अतका मतलब भीड़ रहा, अतका मतलब हमन ला प्रोत्साहन दे। जब कार्यक्रम हो जाए तो पूरा थपथपाए, और हो सके तो कार्यक्रम के बीच में नड्डा के स्वागत, नड्डा के फूल माला, पैसा से, फूल माला से स्वागत करे, जी। मंच में आके अतेक खुशी हो जाए श्रोता मन ला। अच्छा। हाँ। और खूब भीड़ रहा। और ये कार्यक्रम में एक बार नहीं, दो बार, तीन बार मतलब रिपीट रिपीट वही गांव में लगे हे। और कभी-कभी ऐसे होए कि ओला इंतजार करे लग जाए, 1 साल, 2 साल तक के इंतजार करे मिले, तब गौंइया किसान के प्रस्तुति वो गांव में होवय। अच्छा। ऐसे मौका रहा है। अच्छा, हाँ। अच्छा। 15-20 दिन तक हमन कंटिन्यू बाहर रहन। ये गांव जैसे आज कार्यक्रम है तो दूसर गांव में हमन जाके रुकेन, फिर तीसर गांव में रुकेन, ऐसे 15-20 दिन तक के हमन बाहर रहन। जी, जी। ऐसे प्रस्तुति चलत रहिस हे शुरू में। जी। और बहुत श्रोता मन के, दर्शक मन के हमन ला आशीर्वाद मिलिस हे, उत्साह मिलिस हे। जी। कोई गांव के एकदम बात करबो तो एकाध ठो कोई किस्सा याद आत होही जो काफी अभी भी, मतलब, कभी-कभी आप मन सुरता आत होही, हाँ जी, वो गांव में गे रहन त ऐसे घटना घटे रहिस हे, कुछ ऐसे ऐतिहासिक पल। हाँ, हाँ। दाढ़ी। वो दाढ़ी है सर, दाढ़ी जी, हाँ, वो दसेला में अच्छा, मतलब, श्रोतागण रहिथे, पहिली ले, मतलब, बोरा बिछा बिछा के रख डरथे, कार्यक्रम चालू होने तेकर पूरा। अच्छा। और पूरा लंबा चौड़ा रहय, और देवता भी जैसे जस गीत चलतिस ना, तो देवता भी, मतलब, बहुत झुपे हुए हैं। अच्छा। और बहुत श्रोता रहिस, तो हमर जो बाप के रोल करथे ना, वो घटना बतात हौं, घटना पूछे त। जी, जी। बाप के रोल करथे वो हा, का होइस, वो हा उसनिंदा कारण पीछे में मेटाडोर रहिस, तो मेटाडोर में सुत गे रहिस, हमन दोनों झिन नाटक में निकल गए। और दूसरा दिन जब निकल गए, दोनों झिन निकले, और निकले के बाद नहीं, अतेक माइक में बोलन, "दादा, दादा," कि तो आबे नहीं करे। तो अंत में एला मैं कहेंव, "भैया, दिखत नहीं है," तो मैं दिमाग लगाओं, का करों, मैं आत हौं भाई, ऐसे कि नाटक में हमन मन के चलथे, तो आत हौं इशारा करके, जाके देखथों वो सुते, और जैसे मतलब तो रोल आ गए है, उते सुते से एक लात मारे, मेटाडोर एकदम ठाड़ कूद दिस भाई, वो बाप बने रहिस ते रोल में। तब आके मंच में ऐसो, हमन तो डायलॉग बोल रहे हैं, अकर बकर देखत, काला बोलना है, कैसे बोलना है, ये हमर मन से घटना भी होय सर जी। भोला, भोला। भोला यादव, भोला यादव। 1 मिनट के लिए ना ऐसे हो बोला कि बक हो गए, ऐसे देखा है, मतलब नींद से उठ के आइस भगत। जी, जी। और ओकर धोती खिल्लत रहय, चश्मा ऊपर में रहय, चश्मा आँखी में नहीं रहय। जी, जी। तब वो मधु कुमार यादव है ना, किथे, "मैं तोर काका हूँ बेटा, का हो गए दादा, चक्कर उक्कर आवत कहीं?" ऐसे कोई भी मजाक करिस। बोला, तो स्थिति संभाल ले अपन, हाँ, मतलब, हाँ। ऐसे टाइप के, मतलब, लोगन, मतलब, पब्लिक ला नहीं लगिस हे, है नहीं? ऐसे कोई मेर नहीं बोलिस, "जकला फकला है, बंद करो, जकला फकला है नाटक है।" तो ऐसे कोई बहुत बड़े नाटक हम नहीं समझेन आज तक ले कि बहुत बड़े, बहुत हमन बंधे हुए नाटक करथन कि के, जेन मेर पाएन, जैसने आदमी मन हंसत, तैसने हंसवाएन, सब ला अच्छा लागे। अउ बिहान दिन बहुत प्रशंसा करे, बड़ाई करे, अच्छा तुहर नाटक की के। तो 5 साल ले गे रहेन उहाँ ना गा। हाँ, 5-6 हजार श्रोता मतलब रहिस हे, अच्छा भीड़ भाड़ रहिस हे आसपास गाँव जिला के। बेमेतरा। बेमेतरा। अभी वर्तमान हाँ, में, हाँ। पहले दुर्ग रहिस हे। अच्छा, हाँ। सरपंच उहाँ के बहुत बढ़िया। महाराज जी रहिस हे। अच्छा। मान सम्मान बढ़िया देथे, इज्जत उज्जत सब बढ़िया उहाँ रहिस हे, हाँ। जी, जी। बात करबो हमन हा तो जैसे जकला भकला नाम टाइटल काखर देन रहिस हे? जकला भकला हमी मन मतलब रे अधूरा बिहाव के कौन सबले पहली सोचिस होही कि जकला भकला ही रखना है हमला नाम टाइटल ऐसे करके? हाँ, तो दोनों झिन के मतलब है। हमन हाँ, विचार। पक्का है रहा है, कुम्हारी में जाते हो तो दोनों कोई घूमते हैं, मतलब सोचते हैं आज निकलबो तो कैसे, तो मैं भैया ल पूछा, बोल दे भाई, देवांगन भैया ल बोल दे, जकला भकला ऐसे ही के। अच्छा। जकला भकला बोल रेंगता रहे ऐसे। अब आदमी घर में गाय नहीं देगा, तो कई ठक ऐसे बात है, तो घर हमन ऐसने ढंग के जकला भकला हाँसथे, निकटे जकलेड़वा च रे, ऐसे कहि दिस कोनो, तो ऐसने ढंग ला, तो जगबिग जगबिग रेंगा, तेने जकला भकला है। तब मैं का मोर साल पूरा जीवन में ऐसने होय जकला भकला। अब बताए था अभी को। जी, जी, जी। तो इसने ढंग के कम अक्कल के, नहीं पढ़े लिखे, और लेकिन संग में कहिथौं पढ़ना लिखना जरूरी है, हमर असन जकला भकला मत होय, और पढ़ लिख के बढ़िया अच्छा, लेकिन मोर पढ़ाई उढ़ाई नहीं होइस, लेकिन मोर संगत अच्छा अच्छा मिलिस। पाल भैया मिलिस, गांव में महाराज जी मन मिलिस, भैया देवांगन भैया मिलिस, और हमर संस्था ऐसे संस्था है कि हमर में कोई शराब पी के मंच में नहीं जाए। जी, जी। हमर जो मंच में शराब पी के कोई शराब सेवन करके गिस, चाहे मैं हो, चाहे भैया हो, यहाँ तक कि बीड़ी माखुर थोड़का बहुत खाथन ना, तो लड़की मन के ओधा में ना कोई लड़की मन शिकायत नहीं करे कि मैं दारू सिगरेट पीथे कि के। पियन भी, पीथन नहीं, नहीं पियन नहीं, लेकिन ओधा पे हम पियन। मंच के मर्यादा रखन। मंच के मर्यादा रखन। और हम कायदा कानून से चलेन। हम हमेशा माँ सरस्वती के विराजमान रहिथे मंच में, एला जानथन। जी, जी। अउ माँ सरस्वती के कृपा है, जेन यहाँ तक आप मन के दर्शन होइस। जी, जी। हमर सौभाग्यशाली मानथन कि आप मन के आज दर्शन होत हे अउ हमर दर्शक मन ह घलोक आप मन ला देखत हे, बड़ दिन से आप मन ला खोजत रहेन। जैसे हमन बात करबो सर, लगातार आप मन के जब व्यस्तता रहय, कार्यक्रम दे बर जाओ, तो कहीं ना कहीं एक घर परिवार में घलोक एक रथे कि अरे, अतेक दिन हो गए, आए नहीं, कत्ते को घूमत हे, ऐसे कुछ कभू शिकायत करे हे घर परिवार के मन आप मन के? नहीं, घर के मन ह शिकायत इसे टाइप के नहीं करे, काबर कि जिहाँ हमला इज्जत मिलत, जिहाँ सम्मान मिलत हे, काबर इही मोर पिताजी ह रामलीला से जुड़े रहिस हे। जी। बचपन से मतलब रामलीला ओकर मतलब जे मैं बचपन जब होश रहिसे, तब से मैं देखत हूँ कि रामलीला में जुड़े और वो अच्छा प्रस्तुति दे। और एकर अलावा मोर पिताजी भी नाच में मतलब जुड़े रहिसे, ओला नाच ला तो मैं नहीं जानत हूँ, तो नाच में जब जुड़े रहिस तो उहू कलाकार हे, तो कलाकार के इज्जत ला कलाकार ही जानथे। जी। तो ओकर हिसाब से मतलब घर में मोला कुछ नहीं बोलत रहिस। जी, जी। हास्य जो है आप मन ह प्रसंग करव, साथ ही साथ बात करबो तो ओखर अलावा भी जैसे हमन ह जकला भकला देखेन, जकला भकला के अलावा भी कोई जैसे नाटक के अलावा कोई एल्बम में, गाना मन में भी आप मन ह करे हो काम? नहीं, मैं तो एल्बम में नहीं करे हूँ गाना, गानी हो ये करे हूँ। नहीं, एल्बम में नहीं करे। नहीं करे हो। गाना वाले में नहीं करे हूँ। और हाँ, नाटक में निकला हूँ तो भैया निकाल देना, अकेला बाजार झन जाबे, टूरा मन पाछू पड़े वाले गाना एक ठा। अकेला बाजार झन जाबे टूरी, कुंवारा मन पाछू पड़े तोर वाले, त मैं सियान के रोल करों, त नाचों। हाँ, अभी सुनील भैया बलाए रहिस एक बार, तो नाटक हे, नाचबे कहिके, वो गलत बता दिस आदमी ला, ए नाचथे भी, कॉमेडी भी करथे कहिके, लेकिन मोला निकाल दिस, बाग नदिया अउ टूरी झन जा मंझनिया वाले में, हाँ, हाँ। त नाचे, तब होल तो मन किस बने नाचे जैसे तो तब खुशी लगिस, लेकिन नाचे बनिया बिदबिदाथंव बहुत, घर में बहुत नाचथंव। जी, जी। नाती मन ला नचा, मोर बहू मन रहिथे ना, तब होल बाबू आवत हे, इसे जान डरथे। अउ आज भी घर में वही उतलेन कर देथंव, कभू सोझ बाय घर में नहीं जाऊँ। जी, जी। जैसे हमन आपके स्वभाव की बात करो, बचपन से जो आप मन हा हंसी मजाक करत हो, मतलब मस्ती मजाक करत हो, आज भी ये उम्र में घलो सरलग जारी है। हाँ। बहू मन घलोक पसंद करथे। हाँ, बहू मन भी, मैं ह त बाहर रेडियो भीतरी में खुसर देथंव, अब मोहरी के आवाज निकाले बर सोचथंव, त एक नातिन अइसे कर दिस एक दिन, अइसे नाक ला धर दिस मोर, त मैं ह अइसे करे, त मोहरी असन बाजथे, त मैं ओला बढ़ाए के कोशिश कर, आ अइसे, तब वो काय बंद रूम में नहीं, घर में जैसे झनकथे। झनकथे, तब अभी मोर टोटा खराब हो गए बोलई बोलई में। जी, जी। नहीं तब आज मेढक के आवाज निकालत रहे हों, कुकुर के आवाज निकालत रहे हों, बिलई के आवाज निकालत रहे हों, कभू कभू एक आध झन हीरो मन के भी आवाज निकाल के मतलब कोशिश करों। बिल्कुल सर, आप मन के जो है कलाकारी ला तो लोगन मन हा जो है जकला भकला में देखे, ओकर अलावा भी बहुत अकन नाटक मन में देखे हे, और सर के तो बात ही निराला है, बहुत अकन जो है और टैलेंट आज देखे बर मिलिस हे इंटरव्यू के माध्यम से, बिलई के आवाज़, बच्चा का आवाज़, बहुत सारा जो है आप मन हा आवाज़ निकाले हो। मैं माइक में और अकेला रहता हूँ तो अच्छा निकालता हूँ, घर में भी ना कोनो लजावा नहीं हो मोर, मतलब मैं घर में रिहर्सल करता हूँ, कभू कभू सोचता है पागल हो गए का कि हिम्मत का है, तरिया उरिया जाए था अकेला, जैसे भैया की आज प्रोग्राम लगे है परन दिन, त मैं रिहर्सल कर देता हूँ अकेला, कुछ भी कहीं आवाज़ निकालो का, कहीं आवाज़ निकाल डरहूँ का, लेकिन आवाज़ निकाल डरहूँ, डायलॉग नहीं। जे पात्र परिचय में जाता हूँ, खामोश, लेडीज एंड डौका लोग, अगर किसी ने जरा भी दांत निपोरने की कोशिश की ना, मांग धर के भूंज के रख दूंगा। अच्छा। तेरा क्या होगा रे चेंदवा? अच्छा। ये देवांगन कथे, मैं तोर खाना खा, रात भर जी प्राण दे गाना गा बेटा। ऐसे ढंग के डायलॉग तो वो कहीं नहीं, माइक में थोड़ा से वो अच्छा हो जाथे, और आदमी मन बढ़िया हाँसथे, और घर में भी मोर लइका मन भी पसंद करथे, मोर बेटा हा अच्छा है कहिके, और घर में सब कोई हंसी मजाक, मैं भी सोचता हूँ आदमी जीवन में कुछ नहीं है, तो हंसी मजाक हा घलो बढ़िया चीज़ है, ऐसे बिदबिदात होगा। जी, जी। अब मोला ऐसे नहीं लगे मैं बुढ़ावत हूँ इसी के, मोला तो सियान बन के जरूर मुड़ी उड़ी पाक गए है, चुंदी उंदी ना, ओला करिया करवात हूँ। और मस्त ठसन के साथ रहता हूँ, खाता हूँ, भात बासी सब बराबर खाता हूँ। जी, जी। और दिन भर मस्ती करता हूँ। जी। तो सर, जाए के बेरा होवत हे, आप मन हा, आप मन के जो चाहने वाला है, जो जकला भकला नाटक और बहुत अकन नाटक मन ला आप मन के देखे हे, तो लंबा समय बाद आप मन हा आत हो हमर कैमरा के आगू में। जी। तो का कुछ कहना चाहू जो आप मन देखइया है, सुनइया है, ओमन ला? ये मोर मितान चैनल जो देखइया श्रोता है, ये सुनइया है, सब ला मैं ह यही कहूँ कि एक चैनल ला सब्सक्राइब करो, अच्छा पसंद करो और शेयर करो। शेयर करे के साथ में हमर मन के जो कार्यक्रम के हे, ओकरो प्रचार होही अउ आपो मन के मतलब हे, वो प्रचार होही। तो मैं ज़्यादा कुछ न कहते हुए यही कहूँ कि हे मेरे राम, प्यासे को पानी पिलाना, हे मेरे राम, प्यासे को पानी पिलाना, और मोर मितान चैनल चलाने वाले को लंबी जिंदगानी देना, लंबी जिंदगानी देना। क्या बात है सर, धन्यवाद सर। सर, आप मन का कुछ संदेश देना चाहते? मैं ह त मितान चैनल ला जानत नहीं रहेंव, लेकिन नाम बहुत अच्छा रखे हो। छत्तीसगढ़ में मितान के बहुत महत्व है। मितान कोन ला कहिथे, एला जानो। मितान ऐसे चीज हे, मितान तीर लबारी नहीं मारना, झूठ नहीं मारना, और मितान ला सब बात बताना। तो मितान चैनल ला अतका एहे करो, मैं कहाथंव, मैं अच्छा हूँ कि मोला बढ़ाओ, मोर चैनल, मोला चलाओ कि नहीं, मितान चैनल ला अच्छा से रखो और मितान चैनल ला प्रशंसा दो और मितान चैनल के माध्यम से सब कुछ देखो और भुलाओ वो भी मत, मिताने चैनल देखो। जी, आप मन ला बहुत बहुत शुभकामना है सर, आप मन के जो है जीवन में जो है खुशियाँ ही खुशियाँ हो। सर, जाए के बेरा हो तो एक ठन डायलॉग मोला याद आथे, पान खाबे का ऐसे कथो आप मन हा जो है खांध में चढ़ाए रथे त, हाँ, हाँ। तो वो वाला थोड़ा सुना देते, ओकर बाद विदा लेते हैं बस। हाँ। अबे भाई। हाँ भाई। गरवा दिखत रे? गरवा त नहीं दिखत यार। तबे अउ पान ढोके चल देन बे। पान खाबे रे? धरे रे? हाँ। दे। ले आ कर। हाँ। थू। तब मुंह में थूकथस। त तें पान खाहूं केहेस यार। त अइसने मुंह में थूकबे बे? दूसर के मुंह पान दूसर में कहाँ रचे? हाँ। नहीं रचे रे। कहाँ रचे बे? अरे। क्या बात है सर, बहुत सुघर सर, मजा आ गया वाकई में आज आप मन से गोठ बात करके। और मोला बहुत विश्वास है कि संगवारी मन घलो आज आप मन ला देखत हो, तोहू मन गदगद हो गए होही कि काफ़ी समय बाद आप मन हा जो है हमर छत्तीसगढ़ के सुपरहिट जोड़ी जकड़ा भकला से मिलवा हो करके कहिस होही ओमन हा। बिल्कुल, तो सर बहुत बहुत धन्यवाद आप मन बहुत के। बहुत धन्यवाद सब ला। तो संगवारी हो, ये रहिन हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के जाने माने हास्य कलाकार सुपरहिट जोड़ी जकला भकला, यानी कि बिहारी पाल जी और हेमराज निषाद जी, जिखर मन से हमन गोठ बात करे हन और जानेन इखर मन के बारे में। तो कैसे लगिस संगवारी हमर मन के इंटरव्यू, हमर मन के गोठ बात, जरूर बताहू कमेंट करके, और अच्छा लगिस होही तो ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, शेयर करहू, अपन मया दुलार देवत रहू। आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो। मैं दिलीप कुमार आप मन से विदा लेत हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।